तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, वो साथोसाथ आजेर कार्यक्रमेम कॅसेटेर माई उपस्थित हमारे प्रकाश जी राठोड, MSAB engineer, मुक्काम हली वाशिम, मेरे भाइयों, उपस्थित छ। और सोबत सुद्धा हमारे विनोद चव्हाण आर्णी। काई सांगा मोठो वेगो। नाने मोठेरो रे डळा डळा। काई आई अशी वेळा के, काई आई अशी खोट वेळा। झाडा उलटी माई रे लाडो। काई संकट मोठो वेगो। हो, उजी सुद्धा आजेर कार्यक्रमेम हमारे उपस्थित सतीश सामंत दादा भजनी मंडळ डोळंबा, हमारे लक्ष्मण चव्हाण, नामदेव चव्हाण, राजूदास चव्हाण, मनोहर चव्हाण, गोपाल चव्हाण। नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला मेळा। काई संकट मोठो वेगो। जना लोक रेन केला, अरे आप घराळो करेती कुजमीये, ऊ वेतडून लाव, झाड उलटी पकडागो, मरगो, वेगो, आप लाव, लाताळी ओन मंडपे मेल दिने। अब कसो करा, काई करा? लाये वेतडून घर वटान। वैदू भोपान लाये बलान। हा, बोल भाई बोल। देख हात नाडी देख बडो। काई संकट मोठो वेगो। जतरा प्रयत्न करेर ओतरा प्रयत्न किदे। वेतडू लाये, वैदू भोपान लाये, हात नाडी दकाळे, ऊ केनाको काई जीव छेनी, वेतडू मरगो। काई केरी विलाज चालेनी। वा, वा, वा। दिटे चोका चपटी पूजा ताणी। हा, बोल भाई बोल। कुकडो बोकडो वारन बेगा। काई संकट मोठो वेगो। वैदू भोपा जोन चोका चपकी काई करे जकोण किदो, कुकडो बोकडो वारन फेको, पण काई फरक पडेनी, काई फरक पडेनी। अहंकार वेगो रे वायाम। लास मरदारी पडी मंडपेमा। जागेर जाग तेवार रेगो। काई संकट मोठो वेगो। अब तो लास मरदारी पडी वेरी मंडपेर माई। अब काई करो छो, कू करो छो, जना पछ काई एवढी मोठी लोक धाटे आये आणि ओर रेन के लागा, अरे भा, अरे मरदार तो लास पडी छ, पण कोई केरे बायारी न देणी। सौभाग्य बाईर मांग रे ताणी। ज्योतिराम केरो योग आगो। काई संकट मोठो वेगो। एवढी हाताळी लोक रेन के लाग। अरे, अरे, ऊ नरे नारी बणायवाळो बापू सेवालाल महाराज ओर लदेणी जारी छ, लदेणी जारी छ। खरोखर आजेरो योगायोग छ, आपण हानू करा, ओ बापू सेवालाल महाराजेर दर्शने जावा, दर्शने ना। चालो, चालो रे जावा, दर्शन लेताणी आवा। से मंडळी बेसताणी विचार करताणी कच, बाईन सोबत ले जावा, जाताणी पगू पडावा। मांगणी मांगा दिये आशीर्वाद ओसो घडावा। सेवा संत मोठो, संत मोठो रे, मांगा जीवदान ओरे कना होटो रे। सेवा संत मोठो, संत मोठो रे, मांगा ओरे कना जीवदान होटो रे। हो, हो, हो। चालो, अरे, बाईन सोबत ले जावा, ओर दर्शनला आणि ओन पगू पडावा, ओर कनती आशीर्वाद मांगा। सेवा संत मोठो। प्रोग्राम माई सहकार करेवाळ मंडळी, मेरे भाइयो, पेला म हर कॅसेटेम कूचू। अरे जना भाई भाई देखाचा, बाप बेटा देखाचा, गंजपार जागला बी है, दारूर जागला बी है। पण धन्य तमारो आशीर्वाद, याडी बापेरो पूर्व पुण्याई, गुरुदेव माऊलीर आशीर्वाद, मार लार बोलेवाळ मार बेटा छ, बेटा छ। सेवा संत मोटो। हमारे दूसरे नंबरेर भाई परसराम चव्हाण महाराज, ओ साथोसाथ हमार भतीजो ओंकारदास चव्हाण, हमार मनोहर मोटो बेटा, दूसरो बेटा मुरलीधर, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक आणि पोतो गणेश, शुभम, सरदाबाई, उत्तम आणि सक्षम। ई तमारा आशीर्वाद छ मेरे भाइयो, बडाई कोनी, बडाई कोनी। सेवा संत मोटो। हमने ढोलकी वादेन सुद्धा नेहमी आके आयेवाळ हमारे खरोखर, हमारे मुरली चव्हाण आरंभी आणि योगेश ढाकोडी तांडा, वो सुद्धा सहकार्य करच। वो सुद्धा हमारे केशव भगत वनोली, ई सुद्धा हमन सहकार्य करच। तो मेरे भाइयो, करताणी खरोखर एक तमार कर्मा छ। सेवा संत मोटो। असे तरेती बाईन झल्लेगे, गामे माई से लोक भेळताणी पच काई सेवारी ला देणी आना समोर हात जोडन। बाई पडी बगे जाना सेवा वरदान देना। अमर जोडा वाडोरी आशीर्वाद देणारा सेवा सदा मोटो। सेवा सदा मोटो। हो, हो, हो। आजेर कार्यक्रम माई सुद्धा हमारे सुधाकर चव्हाण मोरवाडी, जिल्हा यवतमाळ, ई उपस्थित छ। ओ साथोसाथ हमारे अंबादास जाधव वनोली, वो सुद्धा उपस्थित छ। तो मेरे भाइयो, सेवा सदा मोटो। सेवा सदा मोटो। हो, हो, हो। जाताणी बाई बापू सेवालाल महाराजेर पगेम पडगी। अन पगेम पडते बरोबर बापू सेवालाल महाराज ओन आशीर्वाद दच की जो तार अमर जोडा वाडो रिय, अमर जोडा वाडो रिय। हनु केते बरोबर जना लोक ओन कच, केना बापू सेवालाल महाराजेन। केरे लोक, केरे लोक, केरे लोक हात जोडना, बाईर वेतलू माराना। आई तारे चरणेना तू दिनो वरदान। पडी वेरी लास मरदारी मंडे बाबेना, सेवा सदा मोटो। सेवा सदा मोटो। हो, हो, बापू, ए सेवालाल बापू, तू तो बाईन वरदान दिनो की अमर जोडा वाडा रिय करताणी। पण बाईर तो मालक वेतडू मरगोच। ओ मंडपेर माई वाया, वाया ना आय जकोण, ओर मरदार लास ओ माई पडीच। तू तो ओन वरदान देनाको। पच ई कुकाई, हनु केते बरोबर, ऊ सेवालाल महाराज जगदंबा देवीन हाक मारच। हाक मार, हाक मारो सेवा देवीना, काई संकट लाना। ए बाबा। म तो दिनो वरदाना, वोरो वेतडू मरना। वा, भाई वा, भाई वा। अमर जोडा रिय करना, आशीर्वाद देना, सेवा। सदा मोटो, सदा मोटो रे, भागा बोले काना जीवदान हो डोरा। सेवा सदा मोटो। मोटो रे, भागा बोले काना जीवदान हो डोरा। हो, हो, हो। असे तरेती जना देवी सेवादास महाराज वो देवीन कच के, ए जगदंबा याडी, मा, ए याडी, म तो वोन वरदान देनाको, ओ वेतडूना अमर जोडावाळो रू, ये करताणी, ई तो कवडा संकटे मन लान के नाम पाळनाकी, म तो मार मुंडे माईती वाणी चलीगी, वाणी चलीगी। अब कू काई, हाक मारो सेवा देवीना, काई संकट लाना। सेवा भाई। म तो दिनो वरदाना, ओरो वेतडू माराना। अमर जोडा री कराना, आशीर्वाद देना, सेवा सदा। सेवा सदा मोटो। जना देवी कच सेवाना, ए सेवा, ठीक छ, काई हरकत छेनी। तू ओन आशीर्वाद देनाको, अमर जोडावाळो रू, ये करताणी, तरी हरकत छेनी। पण तू एक बात मान, काई? देवी केरी सेवाना, म्हसोबा जीवलेना। बलावो पीरेना, लावा जीव छोडाना। ओरे सेवा कोनी जमा, बला पीरेना रा, सेवा सदा मोटो। सेवा सदा मोटो। सेवा, ए सेवा, अब ई बात, अरे वो पीरे से जमेवाळ छेनी, पीरेन बला, अन ऊज लाव तो जीव छडान। एवढी तो पीर बापू सेवालाल महाराजेर वाट देखरो, की मन सेवालाल कना बलाव, मना काम कना कर, ओरो काम कना करू, असे तरेती जगदंबा देवी सेवालाल महाराजेन केते बरोबर, ऊ सेवालाल महाराज, हाक मारो, हाक मारो सेवा पीरेना, उभा रेगो उआना। तू तो हात जोडना, काई संकट जाणा। वेतडू बाई रो मरगो करना, जीवा दुनाना। सेवा सदा मोटो। हो, हो। पीर आताणी हात जोडताणी उभरेगो। बापू का काई काम आडगो? जना ऊ कच का रे, ऊ म्हसोबा वेतडूर जीव झल्लेगो, ओन तू धुंडन ला, धुंडन ला। असे तरेत हाक मारो सेवा पीरेना, उभा रेगो उआना। वा भाई वा, भाई वा। ऊ तो हात जोडना, काई संकट जाणा। ए वा भाई वा। वेतडू बाई रो मरगो ला धुंडना। सेवा सदा मोटो। हानू केते बरोबर पीर मारो उडान आणि वो म्हसोबा कन चलो गो। म्हसोबा कन जायेर बाद में पछ काई, ऊ म्हसोबा वेतडूरो जीव गोक मेलो, जीव गोक मेलो। वो जीवेना म्हसोबा जीव गोकाना पीर लायो खेचाना। बाता बात पडाना, हाक मारो पीर सेवाना। केरो सेवा म्हसोबाना खबर दाना सेवा। सेवा सदा मोटो। पीर आणि म्हसोबा बाता बात, बाता बात पडताणी ऊ जीव छोडायो। बापू सेवालाल महाराजेन धावा किदो। आणि बापू सेवालाल महाराज कच म्हसोबान, खबरदार, वेतडू जीवंत वेगो, सेवा संत पावगो। प्रचित आवगो, सेवार जय जय वेगो। बोल भाई बोल, भाई बोल। वेरो ज्योतिराम धन्य शक्ती सत्य न जागो रा सेवा। सेवा सदा मोटो। असे असे तरेरो पीर बली, ऊ बापू सेवालाल महाराजे नेहमी केतो तो जकोण, एक दन ओरो काम किदो, बापू सेवालाल महाराजेरो वचन पूर्ण किदो। असो असे तरे बापू सेवालाल महाराज ए बंजारा समाजेर माई फार मोटो संत की धन्य बंजारा समाजेरो भाग्य, धन्य समाजेरो भाग्य। भाइयो, करताणी ओर नामेर चिंतन करो, चिंतन। करलो। सद्बुद्धी मळच, सद्बुद्धी। मळच। बाबालाल तारे नामेती दुःख टरे रा, बीमारो घनश्यामा। ए बाबालाल तारे नामेती दुःख टरे रा, बीमारो घनश्यामा। ओ बाबालाल तारे। केर बदल करू छू मेरे भाइयो, जना एके ठिकाणी संत कच, सूत बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। अरे बी जमीनेम आचो पेरो, ओर झाड आचो वच, जो तमार 3.5 हातेरो एक बी, एर माई भगवानेर नामेर बी, तमने सद्बुद्धी सद्विचार मळच। वाह भाई वाह, भाई वाह। आहा! सद्बुद्धी सद्विचार मळच नामेती। जो कोई तार दावा कर तर जावा भावेती रा। हो, हो, हो। आयेवाळे पिढीन ज्ञान सिखाओ, आचे मार्ग बताओ मेरे भाइयो। करताणी सद्बुद्धी सद्विचार मळच नामेती। जो कोई तार दावा कर तर जावा भावेती। हो, हो, हो। भाइयो, अरे आपल्याला कळे सारू हजारो पुरावा छ। जना समुद्रे माई सेतु बंधन किदे, नामेती तरगे, नामेती तरगे। जो तमने आमने माया संसार माईती तरन जाय सारू। अजब शक्ति अजब दान, ए अजब शक्ति अजब माया, मिठो नाम बाया।